राकेश लाल यादव आजमगढ़ ओझौली घाट के पावन धरती से आप सबके तहे दिल से आभार व्यक्त करता नहीं। जैसे हमारा हर गीत के प्यार आशीर्वाद देहनी जा हमार सरकार आव हो 27 में रुकी ना रे साइकिलिया के, वैसे ही यहू गीत के प्यार आशीर्वाद देहब जा। पीडीए समाज के लोग कहता का अरे भैया के हमरा ना बुझ कमजोर हो, अब की चुनाव में देखा जाई जोर हो। अरे भैया के हमरा ना बुझ कमजोर हो, अब की चुनाव में देखा जाई जोर हो। झूठ बोलला से लोग के भलाई ना होगी, झूठ बोलला से लोग के भलाई ना होई। ए बाबा यूपी से एक बार जाइब दोबारा सुनवाई ना होई। अरे वाह भैया रविंदर भैया और पीडीए समाज के लोग कहता कि जवन भी वादा करे ले एकहू पूरा ना भइल। कौना भाव में कैसे वादा से अपना मुँह करेला तू, वादा से और यूपी में काम नहीं करेला तू। सुनो वादा से अपना मुँह करेला तू, यूपी में काम नहीं करेला तू। ना बदलला से तोहर बड़ाई ना होगी, ना बदलला से तोहर बड़ाई ना होई। ए बाबा यूपी से एक बार जाइब दोबारा सुनवाई ना होई। अरे ना होई ये परे पीडीए के और कहे के बा कि सरकार में बस धर्म के नाम पे लड़ावल जाता, अधिक से अधिक जातिवाद होता। कहे के बा कैसे धर्म के नाम पे लड़ावेला तू, खाली जातिवाद में फंसावेला तू। धर्म के नाम पे लड़ावेला तू, खाली जातिवाद में फंसावेला तू। मन केस बिना गीत के गवाई ना होगी, मन केस बिना गीत के गवाई ना होगी। ए बाबा यूपी से एक बार जाइब दोबारा सुनवाई ना होई। अरे भैया के हमरा ना बुझ कमजोर हो, सुनो अब की चुनाव में देखा जाई जोर हो।
अरे भैया के हमरा ना बुझ कमजोर हो, अब की चुनाव में देखा जाई जोर हो। झूठ बोलला से लोग के भलाई ना होई, ए बाबा यूपी से एक बार जाइब दोबारा सुनवाई ना होई। जाइब दोबारा ए बाबा यूपी से, ए बाबा यूपी से जवाब नहीं थे। जय समाजवाद, जय अखिलेश, जय संविधान।